सस्य श्यामला सुजला सुफला सस्य श्यामला आंबाए लकीबा तारनाती एही देश एही माटी ममता मोही माटी एही देश एही माटी ममता मोही ये मध्य में ये चिरे ये तूफान तूफान ए तूफान तल बई भिडियो कर बस्नु नलडिका मझे भिडियो कल विषय बैंड लगी रे क्या घूमना पड़ेगा कहबाकू अनुमति मिली